सीजी श्रेया 5K vlog. जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हव कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो मैं भी स्वस्थ हूँ, मस्त हूँ संगवारी हो। अउ मैं ह चाय पिए बर आ चुके हव छत। मौसम अच्छा लगिस तेकर सेती। अउ एती बर चुमड़ी मन में धान ह भरा चुके हेवय, सुखा गे हे तेकर सेती भर के अंदर रखी। अउ धान खरीदे चालू हो चुके हे संगवारी हो। अउ बाकी धान कटाही, धान बेचाही सब ह। तो संगवारी हो, प्रचार मन ह तो जोरों शोरों से चालू हो चुके हे। आप मन तो जानते ही होहू, तो बताए के जरूरत नहीं है संगवारी हो। त आए दिन रोज रोज आवत हेवय सब पार्टी मन के प्रचार करे बर। आज भी एक झन आने वाला है जनसंपर्क करे बर, तो कौन आवत हे तेला मैं आगे दिखाहूँ। हो सके थंबनेल में देख ही डरे रिहू, लेकिन तब भी से मैं ह जब आही ना तब दिखाहूँ आप मन ला। तो संगवारी हो, आप मन ह ब्लॉग में बने रहा। तो संगवारी हो, थंबनेल अउ टाइटल ला देख के आप मन कहत होहू कि अनु शर्मा हमर कोन हरय कहिके, त श्रेया के कोन हरय, अइसे करके। तो हमर नहीं संगवारी हो, हमर पूरा क्षेत्र, धरसीवा क्षेत्र के एक प्रत्याशी हरय, अउ जो कि कमल छाप में खड़ा होए हे। तो संगवारी हो, वो ह आज आवत हे हमर गांव में। देख सकत हव कतना भीड़ लगे हुए हे। छोटे से गांव हरय, लेकिन भीड़ बहुत ज्यादा हे संगवारी हो। तो आगे आप मन ल बताहूँ। तो संगवारी हो, अनुज शर्मा ला देख के अइसे नहीं लागे कि वो प्रत्याशी हरय। ओकर लिए हमर मन के मन में यही हरय कि वो छत्तीसगढ़िया हीरो हरय, अइसे कहिके। तो ओकर नाम से बहुत ज्यादा अउ भीड़ लगे हुए हे संगवारी हो, देख सकत ह। अउ सब बहुत ज्यादा सेल्फी वेल्फी लिस हे, जेन ह आप मन ला आगे में दिखही, काबर कि ओला प्रत्याशी के रूप में कोई नहीं देखत हे, ओला एक छत्तीसगढ़िया के रूप में देखत हे, हीरो के रूप में देखत हे, जेन ह हमर गांव के बीच में आए हे अउ जनसंपर्क करत हवय। त संगवारी हो, ये बीच में देख सकत हव, कंचन जोशी भी आ हेवय। इहू ह छत्तीसगढ़ी हीरोइन हरय, तो देख के बहुत त संगवारी हो, आप मन कोई भी गलत कमेंट मत करहू, काबर कि सबके अलग-अलग पार्टी रहिथे। अउ हमर काय पार्टी हरय, तेला मैं नहीं बताना चाहूँ। ए जगह में हमन काकर साथ हवन, तेला नहीं बताना चाहूँ, लेकिन जेन ह मोला अच्छा लागिस हे, तेकर मैं ह वीडियो बनाए हूँ संगवारी हो। अइसे आप मन सोच सकत हव, अउ अइसे मैं भी सोचत हव। मोला बहुत अच्छा लागिस हे एकर सब चीज ह, मतलब कि देख सकत हव, अइसने टाइप के मोला पहली बार देखे ले आज तक नहीं देखे हव। अगर अउ कोनो भी पार्टी के मन आही, तेकरो मन के वीडियो बनाहूँ संगवारी हो, लेकिन अभी तक चुनाव आने वाले हे, कोई भी पार्टी नहीं आए हे जेन ह जनसंपर्क करे। केवल यही पार्टी हरे जेन ह अभी आ हेवय, अउ जेन भी पार्टी आही ना, तेकरो ला मैं बना दूँ वीडियो, अच्छा लागही त। त देख सकत हव संगवारी हो, कतना सेल्फी लेवत हे। एला सिर्फ एक छत्तीसगढ़ी फिल्म के हीरो के तौर पर सब सेल्फी लेवत हे। तो संगवारी हो, बहुत अच्छा जनसंपर्क रिहिस हवय। आज तक अइसने जनसंपर्क कोई नहीं करे, अइसे करके पतिदेव ह बतावत रिहिस हे। तो मोला भी बहुत अच्छा लगिस हे वीडियो ला देख के। देश मया के भारत गीता, दाई ददा मोर राम सीता। डोमी करिया रे, मैं छत्तीसगढ़िया रे, मैं छत्तीसगढ़िया रे। बोलिए छत्तीसगढ़ महतारी की। अरे जोर से बोलो, दोनों हाथ उठा के बोलो, बोलिए छत्तीसगढ़ महतारी की, भारत माता की जय। जय श्री राम। जय श्री राम। भारतीय जनता पार्टी जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। कमल का फूल जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। नरेंद्र मोदी जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। मैं आज आप सबके बीच आए हूं भारतीय जनता पार्टी के धरसीवा विधानसभा क्षेत्र से प्रत्याशी के रूप में। से बोलो। हाँ। अउ तुमन तो पोठ नेता पा गे हव, एकदम युवा। अरे बइला ला फांदथन नांगर मा, त पोठ बइला देख के फांदथन नहीं, ताकि काम काज ठीक ठाक होवय, त ज्यादा लोड ला उठा। सबले बढ़िया तोर दाम कहाँ हे? रावण करत हे राज रे, तोर राम कहाँ हे? रावण करत हे राज रे, तोर राम कहाँ हे? घाटे घाटा के सौदा ला व्यापार का कहिबे, अउ मझधार मा डुबोय डोंगा पतवार का कहिबे। सरेआम लूटत हे वोला रखवार का कहिबे। सरेआम लूटत हे वोला रखवार का कहिबे। अउ ले दे के चलत हे वोला सरकार का कहिबे। ले दे के चलत हे वोला सरकार का कहिबे। अतका कमीशनबाजी चलत हे। कोनो काम ह बिना पैसा ले नइ होवत हे। छत्तीसगढ़िया मन के हाय लगही ये सरकार। गरीब के हक ला मारो। अउ हनुमान जी सही दुनों मुट्ठी ला बांध के दुनों हाथ ला उठा के कहिहौ, अउ नइ सहिबो, बदल के रहिबो। अउ नइ सहिबो, बदल के रहिबो। भारतीय जनता पार्टी जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। अब मैं निश्चिंत हो जाऊं? हो जा। हाँ? हो जा। तो कौन कौन मोला आशीर्वाद देवइया हे? हाथ ला उठा दे। जिंदाबाद। जिंदाबाद। अगर ऐसे हे तो सुन लो, मोला भरोसा तोर मया के हवे रे, तोला भरोसा मोर भारी, किरिया खवा ले संगवारी। अगर आप मन ह ये किरिया ला खाए हो कि छोटे भाई, हमर घर के लइका अनुज शर्मा, तोला विधानसभा म विधायक बना के अपन जनसेवा बर लगाबो, त अनुज शर्मा आपसे ये वादा करत हे, आपके सुख में, दुख में, चिंता, फिकर, परेशानी, जरूरत में आपके ये भाई खड़े रही और जीवन भर आपके साथ निभाही। ये बात के महूं किरिया खात हंव। बोलिए भारत माता की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। जय जय श्री राम। जय श्री राम। जय जय श्री राम। जय श्री राम। अनुज भैया जिंदाबाद। अनुज भैया जिंदाबाद। हेलो संगवारी हो, आप मन के धरसीवा विधानसभा क्षेत्र से घूस के ये जाला बर, बीएससी के घोटाला बर, घूस के ये जाला बर, कवर्धा के झंडा बर, बिरनपुर के धंधा बर, दिया बन के जरबो, बदलबो, बदलबो। ये दारी कांग्रेस सरकार ला बदलबो, बदलबो। छत्तीसगढ़ महतारी, आरूग पूजा के थारी। छत्तीसगढ़ महतारी, आरूग पूजा के थारी। छत्तीसगढ़ के जन्मदाता पुरखा अटल बिहारी ए, ओकरे पाछू चलबो, बदलबो, बदलबो। ये दारी कांग्रेस सरकार ला बदलबो, बदलबो। लबरा मन के गोठ बात, किरिया खाइन तभो विनाश। लबरा मन के गोठ बात, किरिया खाइन तभो विनाश। कमल फूल ला हाथ म धर के, मिलजुल पूजा करबो, बदलबो, बदलबो। ये दारी कांग्रेस सरकार ला बदलबो, बदलबो। ये दारी कांग्रेस सरकार ला बदलबो, बदलबो। बदलबो, बदलबो। ये दारी कांग्रेस सरकार ला बदलबो, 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 बदलबो।